कहिया आईबू गांधी बाबा अरे वह भगवानपुर दियारा से चल के आ गइल बनी और संगे संगे और मित्र लुआइल बा ऐसे कनी हम मेरावा मत ध दो जहां बात हमें दाब के ए बाबा मेरे तो बाज जीबा हां धर लगिना अच्छा दे दो कहिए ले तारा के बुलावता नहीं बोलो सारा इंतजाम को कर रखले हां मैं चीज बा तू आवत नहीं खू पुराना बिछावना खटी तने कम से कम हमरा पर ध्यान दो रउआ बेर बेर हमरा के बुलावतनी कबो अपना घर के पिछुती बुलावतनी तो कभी गंगा जी के तीरे बुलावतनी अब बेर बेर ये कहतनी कि प्राइवेट में काम बा ए करे जा कह ये करे जी अगले बेर आइल रहनी मिली तो गलिया पे एगो चुमा ले ले रहनी एहो बेर हम रउआ से मिले आई लेकिन ए बेर रउआ का करन तनी बताई तो कहिए ले खोजता नहीं आओ ना हेलो तने में इको डाला जे लप लप करो वो ये रुक जाता है हम बोलते हैं तो हमें रुक जाता है थोड़ा चाहे 3 राज्य के मशहूर माइक तिवारी साउंड सर्विस जेकर ऑपरेटर दू को बाड़े 3-4 जगह ही साउंड चलल एक दिन में बेंजू तने उठा जी सुन बाबा एगो औरी करिया करिया लइका बा का तो देमुनि नाम हो एजे रहल केने चल गई देमुनियो को बुलाओ एजे बा तने दूर में बा देमुनि यादव साउंड ऑपरेटर जहां भी हो कहे जाओ कि कहिया में कहो तनी कि यार सारा इंतजाम बा सब इंतजाम रख ले बने कब आइबू फोन पर कहता तेरा मत कह फोन पर कहते डेरा मत लजा मत कुछ ना होई हम सात्विक विचार के आदमी ई तो रउआ कहत नहीं मिले आवे के रउआ कुछ करबो ना करब हम रउआ से अगर मिले आई ए राजा जी अगर हमार भैया देख लिहन तो ये बताई कि हमरा के मारे लगी हन कि ना मारे लगी हन यही से हम ना आई मैं बेरा ना आई काल हुआ आई वो कब गदबेरिया के बेरा गधबीर में आजू तो हमरा के कोनो देख के काना ही लगी ऐसा ना अबेर में जन बेरा के सूते के हो गई लोग सजलौ को के बेरा हाँ ना सजलो कब तो पिटाए वाला बेरा हो अरे दादा अबेर में 9:06 पे आवो कि कहिया ले कहतनी कहिया ले कहतनी सारा इंतजाम अरे कब आइबू हो नेताजी नचनिया को चल जललो तो हुलो से बेहतरीन नचनिया खोजी भाई बाबा ये बेहतरीन लौंडिया ये बलिया के हो बेदुआ मोहल्ला के बलिया के बेदुआ महल जी बक्सर में उठाई बेंजुआ कि कब आइबू हो कि कब आइबू हो एगो प्राइज स्वर्गीय तुलसी बाबा पकड़ी दे रहा वो परिवार से पुरस्कार आई बार बार प्रणाम हार्दिक अभिनंदन शुभकामना बा बलिया बेदुआ कहिया न कहा तनी सारा इंतजाम बा किर कौन बजाइबू हो एगो प्राइज
अवधेश राजी पूर्व जिला पंचायत पहुना के माध्यम से पुरस्कार आई श्री हमारा नंदलाल भाई राकेश तिवारी जी हजारों हजार रुपए पुरस्कार देनी हार्दिक अभिनंदन। अशोक तिवारी जी अशोक तिवारी जी नंदलाल यादव जी के साथ अब तो मुर्गी मारा होता है मनोज भैया तने लोग गलती में जगह मत ठेकावा पहले के मारी रेशमा रेशमा तुम मरबू रेशमा अब इज्जत दाप पर लागे ले तन बढ़ावा साउंड इज्जत जब दाप लागे ले तो पुरानो घोड़ी नाला फाने के प्रयास करे ले इज्जत दाप लागल बा नाला फांजू कैसे कि 18 वर्ष से तोहरे पे चढ़े ले आज तक एगो बछड़ा देहलिस एगो बछड़ी बिगलिस तो मान लीजिए गभिनो ना भइलिस तो कम से कम नलवो फाने के प्रयास करो। आओ लोभ लाभा अब वह काम तू करके देखाई रेशमा तू 2 मिनट बैठ जाए खाली सादा मरली है फ्लाइट मारी फ्लाइंग मुर्गी मारे ले हम कलकार रखी ले कलहकार ना रखी वो लौंडा के लौंडिया हो तू चिन्ह ना पावे सकबो हम ऐसा सामान रखी ले तू के हाथ तू चिन्हबे ना करबो लोभ लाभ उल्टी चित मनोज भैया तू देखला है ना दूसरा जगह मार दिली उल्टी चीत ये जे साउंड फिर से लो लोभ लाभ देखने अनु 500 रुपए दे दो बाबा अबे तो हमारा मंडली में जे रही हिंदुस्तान स्तर के भोजपुरी कलाकार चैलेंज ना को नहीं जा सिनाथ बाबा गलती ना नु एने आवा सिनाथ बाबा से ले लो छोड़ दो कुलडान में काका में महला के झूठ मूठ के रोल गोल बांधला सरकार लजा गुल भी ओरिजिनल कहाना ली हो एने जा ले ले बेटी हमारा घनश्याम सिंह जी स्वर्गीय धनेश्वर बाबा रमेश्वर बाबा के पुत्र बानी मुन्ना प्रमुख जी हजारों हजार रुपए पुरस्कार देनी हार्दिक अभिनंदन बार बार नमस्कार बार इनका से ना हुई देख रे बबुआ हार्दिक के हमारे मोहन उपाध्याय हमारे शिष्य बड़े लोभ लाभ लोभ हुई कायदा कानून से ई मती जनी हम कोनो नियत हमरा पहुना श्री अवधेश राय के बहुत बहुत रुपया पुरस्कार देनी पूर्व जिला पंचायत हार्दिक अभिनंदन शुभकामना। ललन भैया ये तुलसी बाबा के बड़का बेटा है स्वर्गीय तुलसी बाबा के नाम पर डेरा बसल बा पकड़ी डेरा तुलसी बाबा के नाम पर बा कलकार को केहू नहीं खाया गोर चाहे करिया तूनो के सलाम बा कब जाइबू हो एको प्राइवेट में काम कब जाइबू हो एको प्राइवेट
मोहन उपाध्याय ये व्यास बानी, मोबाइल के ऑपरेटर बानी, हल्दी वहां के बड़का भैया 100 रुपया पुरस्कार देनी। शिष्य के आशीर्वाद बा बन रहे तरह। हाँ और बाजी तनी मनी और बा कैसे हमरा भैया मुटन आई जाए निखन का बरा सचो। ओहो भाई हमरा मुटन आए जी अपना नाम पावा हमरा के 200 रुपया भेजौले बने हासनगर से। हार्दिक अभिनंदन, बार बार नमस्कार। हम बकुला बता दी और मरकी मरबू का मन बा नाना मन होखे तो फ्लाइट हमारा देखा श्रीनाथ दिया। बाबा के देखावी कलकत्ता के किंग हमें फ्लाइट देखो भोजपुरी जगत के तो तन दिखा दे जान जो लोग जना है कमलबा संग हैसन डांसर रहती है तन जगह ले लो। हाँ फ्लाइंग उल्टी चित मार दो। ए बकुला बता रहे तो ढेर मेहनत ना दादा ढोड़ी सरक जाई। बाहर भाई नारा कस जाई। बकुला बता दो कि कतना पानी चला तनी हम तार कथा कहानी उल्टी चित फ्लाइंग मुर्गी फ्लाइंग। हमारे पहुना अवधेश राय जी के नाम पर ये फ्लाइंग मुर्गी पर 500 रुपया पुरस्कार मिलल हमरा पैलिया के। अच्छा प्रधान जी माननीय श्री धनंजय कुंवर के भाई साहब घनश्याम सिंह कुंवर जी, क्या हिला अनिल कुंवर जी, गामा कुंवर जी, सब परिवार 8 भाई के माध्यम से पुरस्कार मिला 800। हार्दिक अभिनंदन, बार बार नमस्कार। अबे घोड़ी के खेत दी है बकुला बता कतना पानी जाना तनी हम तोहर सब तार कथा कहानी जानता नहीं। डूब डूब के पानी मत पियो सेना तिवारी बुझत रहे तारा के दिखे हूं कि कुमार कमल बास पिया डूबी डूबी के पानी कब यही हो ड्राइवर